सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सबला पहले महाराष्ट्र में लागू होल राष्ट्रपति शासन। एकरा से पहले महाराष्ट्र में 1980 और 2014 में भी लगल हल राष्ट्रपति शासन। राष्ट्रपति शासन लगे के बाद तोड़ जोड़ के राजनीति शुरू हो गए। भाजपा के नारायण राणे जे शिवसेना से भाजपा में चुनाव के ठीक पहले अयलन, उ दावा कर रहलन है कि सरकार 6 महीना के अंदर बन जाए। राणे ई भी कहलन कि कांग्रेस और एनसीपी शिवसेना के उल्लू बना रहलक है। अब 6 महीना के समय है, देखा आगे का हुआ है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इगरमा ब्रिक्स सम्मेलन में भाग लेवे लेल 2 दिन के दौरा पर ब्राजील पहुंचलन। उ वहां रूस और चीन के राष्ट्रपति से मुलाकात करतन। कल कार्तिक पुनिया के अवसर पर अयोध्या बनारस में मनावल गए दीप दीपावली। गया जी में भी फल्गु के महाआरती कैल गए। गुरु नानक देव जी के 550वीं जयंती के अवसर पर गोल्डन टेम्पल में होल शानदार आतिशबाजी। ऑस्ट्रेलिया के सिडनी में भी मनावल गए प्रकाश उत्सव। दिल्ली में प्रदूषण के स्तर एक बेर फिर से बढ़ गया। पंजाब और हरियाणा के किसान सुप्रीम कोर्ट के आदेश के बावजूद पराली जलावे से बाज न आ रहलन है। हरियाणा में बिना मंत्री के चल रहा है 17-18 दिन से सरकार। झारखंड में ओवैसी के पार्टी ई बेर चुनाव में कम से कम अपन 15 गो उम्मीदवार खड़ा कर। हाजीपुर के सोनपुर में लगल विश्व प्रसिद्ध छत्तर मेला। ई मेला में पुनिया के अवसर पर भूत भूतंगड़ के भी मेला लगल। गया जी में विदेशी सभे बांटलन बिना हेलमेट गाड़ी चलावे वालन के बीच हेलमेट। गया प्रशासन कैलक एकरा में सहयोग। गुरुआ प्रखंड के भूरहा में कतकी मेला के अवसर पर कैल गए भूरहा महोत्सव के आयोजन। ई महोत्सव के मुख्य अतिथि गुरुआ विधानसभा के युवा और कर्मठ विधायक राजीव रंजन दांगी रहलन। अखिल भारतीय मगही मंडप काशीचक सुभाष चंद्र बोस स्मारक भवन में एगो कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता कैलन डॉक्टर प्रोफेसर किरण कुमारी। ई अवसर पर दीनबंधु राजपुरिया, कृष्ण कुमार भट्टा, जयनंदन, सत्यदेव, प्रवीण, अनिल, रुपेश, पप्पू, परमानंद आदि कवि भाग लेलन। दीपक चाहर 3 दिन के अंदर दूसर बेर लेलन हैट्रिक। सैयद मुश्ताक अली टूर्नामेंट T20 में उ दूसर का हैट्रिक लेलन। वेस्ट इंडीज अफगानिस्तान के कैलक क्लीन स्वीप। एक दिवसीय मैच के सीरीज में वो अफगानिस्तान के 3-0 से हरैलक। दशरथ मांझी खेल उत्सव में भदेजा फुटबॉल टीम एरू फुटबॉल टीम के 2-1 से हरौलक। और चलते चलते एक बार फिर से अपने सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम।